जन्मिछन्ति मध्यपुरे न जाओ हे प्राण। खंडी पेया बनी भरा करी पे दुष्ट संहारा। खंडी पेया बनी भरा करी पे दुष्ट संहारा। मेहरा वंश संभूता मेहरा वंश संभूता ब्रह्मांड जाओ नारायण जाओ हे प्राण। कुह देखी प्राणनाथ के पाइया नाथ जाता। पुत्र नाती हेले हता पुत्र नाती हेले हता गाले संजी बानी पूरा न जाओ हे प्राण। जदि भल गति आशा थाए लंकापति। राम राम न जाओ हे प्राण। निश्चय से ही पिता बासा क्षमी पे तू भरा
ମୋ କଥା ମାନନ୍ତୁ। ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାଉଛନ୍ତି ସୀତାକୁ ସମର୍ପଣ କରିଦିଅନ୍ତୁ ଶ୍ରୀରାମ ହସ୍ତରେ। कौन कहिला मंदोदरी राम रूपी नारायण राम रूपी परम ब्रह्म बारण गमना शरण न जीवी मरण पछके हेउ रे
ସେଥିପାଇଁ ଦାୟୀ ହବ ତୁମେ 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 ମନ୍ଦୋଦରୀ ଅବଳା ଅବଳା ବୋଲି କ୍ଷମା ଦେଲିବାରେ ଦୂର ହୁଅ ଅଙ୍ଗୁକୁ ମାର। ବେଶ ସ୍ୱାମୀ ଚାହୁଁଛି ମୁଇଁ କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ ଗୋଟେ କଥା ମୋର ମନେ ରଖିଥାନ୍ତା ବୁଦ୍ଧି ବିଚାରି କାର୍ଯ୍ୟ କଲେ ପ୍ରମାଦ ନ ପଡ଼େ